पैसा हे त आगू करिश्मा। हमू बोलन का, पैसा हे त आगू काय, कोन हीरो के नाम लगा? वही। जय जोहार संगवारी हो, त हमन हे दे उंघाए बैठे हमन, कै बज गए, नहाए नियन। इहाँ आथन त मन ज्यादा सोए सोए के मन करथे, नींद आथे ज्यादा। उंघाए हे, एक झन ह मुँह तोपत हे, एक झन मोबाइल चलात हे, रिदम खेल के आवत हवय। ट्रक? ये खेले ट्रक में। त अभी पापा नहावत हवय, अभी पेड़ उड़ लगाइन हवय, नहा लिही, ओखर बाद तहाँ फेर ए दोनों झन ला नहवाहूँ, ओखर बाद हमन नहाबो, ओखर बाद तहाँ त हमर कपड़ा हो घर में हे। चल वो वर्षा, ए वर्षा, चलो घर में कपड़ा लाल जाबो, चल। अउ अम्मा का करत हवय, खाली होही तुही पहिली नहाल के देथन। लगा रहिन पेड़ पौधा ला। रुक जा एक दिन, मोल पानी पियन दे। हाँ, पानी पियन दे, तहाँ जाबो, अम्मा का करत हे, चल देख। चल, आना वो। त ये देखो संगवारी हो, हमर अम्मा हा बादाम के पेड़ लगावत हवय। वही बताए थे ना, गोबर खाद। गोबर खाद में अच्छा होथे, ओ काबर ओसने ला खेतों में डालथे। नारियल भी लगा, मक्का ना तेनो बहुत। कामा? कामा जाबे? कैसे कुछ हम चल देबे, चला ना। ए घर में कोन, टीवी ल कोन चालू करे हे घर में? त ए देखा संगवारी हो, ए घर म टीवी ल चालू कर दे हे, अउ इंखर पते नहीं है। चलत हवय टीवी ह। टीवी ह एदे चलत हवय। अउ हमर नहाए के तैयारी हे, जा ना कपड़ा उपड़ा ला ना वो। त अउ एदे अम्मा मन ह एमे ईंटा ला के गांजे हवय। काम जब ही शुरू होही त कपड़ा ओ पार हे। अम्मा काय करत हे, चलो देखथन। तहाँ फेर अम्मा ह खाली होही त फेर हमन नहा लेबो। ए देखो जथे नहाए बर। हाय गाइस। सब डहर ला खोद डरे हूँ। ए दे बाहर ला खर्रत हवय अम्मा ह। ए दे हवय अम्मा ह। ए दे खर्रत हवय। बम ब्लास्ट होए रहा है, त ऐसे पूरा धुआं निकलत हवय। का होगा सुमनी? मैं काय करत हस, देखे ला रही हूँ। झाड़त हवं सुमू। मैं हमन नहा लेथन, तोर झाड़ू करत लेता। निकालो न, पिरा रहे हैं। ए दे हर्षी कालो का हाथ हवय, ओ नहीं पिरावे, दवाई लगाबो, छोड़ तो देखा। हाँ, नहा, चल नहा ले, तहाँ लगाबो एहे दवाई, तहाँ नहीं पिरा। ओ नहीं निकला बेटू। वो बहुत शुभ होथे नारियल पेड़ लगाए से। पीपल पेड़ ला कोन उखाड़, सुखा गे का, उखाड़ के फेंक दे हवय। त ए दे अंगना म लगावत हवय बादाम के पेड़ ला अम्मा मन ह, मस्त मोर नाती मन ह आही त खाहय टोर टोर के, लेल नहीं लगे अइसे कहिके। ए दे गड्ढा कोड़ा गे हे, लगात हवय मस्त, अच्छा लगत हे। बहुत सारा पेड़ हवय अउ आज बादाम के लगात हवय, नारियल उरियल के पेड़ भी लगा हे, हवय तीन चार ठो पेड़ पौधा मस्त। ओम नमः शिवाय। काय ए? तभे तो जेन पेड़ ला लगाथे तेन पेड़ ह पूरा लग जथे। त संगवारी हवय, एकदम अंधियारे हवय, बदली करे हे, पानी टिपकत हे, त हमन ह बछरू ल पैरा दे बर आए रहेन ना दू? हाँ, पैरा। पैरा दे बर आए रहेन, नहीं पैरा दे बर आए हवन। चल ए ददा, पपीता के पेड़ ह गिर गे हे, देख तो। पपीता, ए तो खेबड़ा एतिया। ए दे पपीता पूरा पेड़ ले। ए दे। ए दे। देखो वाह। तोर ना आदू। तोर तो। अरे दादा रे। मजा आ गए। खाबो काय ला? खाएंगे इसको। ये दे, ये देख तो। क्या मस्त खीरा। चल, अम्मा मन ला देखाथन, उखर का रिएक्शन हे, देखथन अंदर जाके। चलो। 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 देखाबो पापा अउ अम्मा ला। उखर का बोलथे, देखबो, चलो जाके अंदर। ए दे। हीरा। हाँ, बड़े वाले हवय। हाँ, जोड़ी जोड़ी नहीं ला रही थी। चलो, चलो। चलो रे टोराव रे, दू दू ठा खीरा मिल गए। चलो, चलो जल्दी जल्दी टोराव। ए करी ह साग बनही, एखर मस्त मजा आ गए। सलाद घला खाबो का? हाँ, सलाद घला खाबो। सड़ गे, सड़ गे। ए ददा, ए तो पूरा घोलघोला गे, सड़ गे एकदम। छी। सपना टूटा है तो दिल कभी जलता है। ए वाले सड़ गे, ए वाले कैसे फूट फूट करत हवे? ले, वो उसने टाइप के। ए, ये पपीता पक गया है, पापा। चलो। ए, आओ जाओ। अच्छा मौसम करे ना, अच्छा लगा थे। चलावा, एती आवा। ना, ना।